ఓం సాయి మాస్టర్ ఓం సాయి మాస్టర్ ఓం సాయి మాస్టర్ ఇరవై ఇరవై నాలుగవ సంవత్సరం సెప్టెంబర్ నెల రెండవ తేదీ సద్గురుమూర్తుల పాదపద్మములకు మన్నవ సత్యం పుష్పాంజలి సమర్పిస్తున్నాడు మిత్రులారా ఇప్పుడు సిద్ధి నుంచి ప్రసారమవుతున్న బాబా సమాధి మందిరంలో ప్రత్యక్ష ప్రసారంలో కొద్దిసేపట్లో అలంకార హారతి సిద్ధి మాజే పండరి కూడా ప్రారంభం కానున్నది ఈరోజు సోమవారం అవటంతో బాబాకి మారేడు దళాల మాల కూడా వేశారు బంగారు ఆభరణాలు మరియు మారేడు దళాలతో చక్కటి అలంకారం చేశారు పాదాల వద్ద చక్కటి పూలమాలతో అలంకారం దివ్యమంగళ విగ్రహం కాసేపట్లో అలంకార హార్తి అంటారు సిద్ధి మాజే పండరిపూర పాట పాడతారు आयंकाली सहा वजता धूप आरती शुरू हुई आज श्रावणी सोमवार होने के कारण शाम छह बजे धूप आरती शुरू होगी अतः शिरडी माझे पंडरपुर की आरती हुई आरती नंतर दर्शनास्थ प्रारंभ अब शिरडी माझे पंडरपुर यह छोटी आरती होगी आरती के बाद दर्शन कतार शुरू होगी श्री सच्चिदानन्द साईनाथ महाराज की जय हरि ओम् नमः शम्भवाय च मयो भवाय च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंस रत्नागल्पोज्ज्वलाङ्गं परशमृगुवरा भीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तास्तु तमवरगणैरव्याघ्रकृतिवसानं विश्वाद्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं नेत्रम् गुरुरब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः सद्गुरु साइनाथदेवताभ्यो नमः प्रातः पूजनार्थे गन्धाक्षतपुष्पैः सम्पूज्य पदधूपः वनस्पतिरसोद्भूतो गण्ठाढ्यो गन्ध उत्तमः आगृहसर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम् धूपमाघ्रापयामि साज्जवर्ति संयुक्तं वन्दिना योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यधिमिरापः दीपं दर्शयामि दीपानान्तरेण नैवेद्यं निवेदयामि चतुष्को न मण्डलम् कृत्वा तदुपरि नैवेद्यपात्रम् निधाय गायत्रीमन्त्रेण पात्रम् प्रोक्षयेत् सत्यद्वरेन परिभृञ्जामि धेनुमुद्रयामृतीकृत्य ग्रासमुद्रया ॐ प्राणाय स्वा स्वाहा ॐ समानाय स्वाहा ॐ ब्रह्मणे नमः नैवेद्यमध्ये समर्पयामि पुनरनैवेद्यं निवेदयामि ॐ प्राणाय स्वाहा स्वाहा ॐ समानाय स्वाहा ॐ ब्रह्मणे नमः नैवेद्यम् समर्पयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि मुखप्रक्षालनम् समर्पयामि करोद्वर्तनार्थे चन्दनं समर्पयामि तथा च मङ्गलाराधिकदीपं दर्शयामि शिरडि माझे पण्ढरपुर साईबाबारमाव ग जागा भाव गजागा। या हो या जागा याहो याहो घे बाबांशी वंदन साईंशी वंदन करूबाबांशी वंदन गणू बाबा साई भाव पाव माझे आई पाव माझे आई धाव पा चान सद्गुरु साईनाथ महाराज की जय మిత్రులారా మరొకసారి బాబా చరణాలకు శిరస్సు వంచి నమస్కరిస్తూ మనల్ని అందరినీ అనుగ్రహించమని ప్రార్థిస్తున్నాను వారు మన ప్రార్థన ఆలపిస్తారు మనల్ని అనుగ్రహిస్తారు శ్రీ గురు చరణం శరణం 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 సాయి మందిరం శ్రీరెడ్డి సాయి మందిరం శరణం నచ్చు అభయమిచ్చు మందిరం